नाज़रीन सिंधड़ी खां असां रिपोर्ट शेयर कई है मोहम्मद यूसुफ दर्स। रिपोर्ट मूजिब NA 218 जे MNA सैयद अली नवाज़ शाह पारां तालके सिंधड़ी तालका शुजाबाद समेत मीरपुर ख़ास शहर लाइ 75 करोड़ रुपयनि जी लागत सां बिजली, सोलर लाइटूं, वाटर टैंक, सिरुनि जी रस्ते जी स्कीमुनि जी शुरूआत। MNA सैयद अली नवाज़ शाह जी पर्सनल असिस्टेंट हुसैन बख्श खमीसाणी पारां स्कीमुनि जो जाइज़ो वठण जे लाइ ठेकेदारनि ऐं सब इंजीनियरनि सां मुख़्तलिफ़ ॻोठनि जो दौरो कयो ऐं ॻोठाणनि सां गॾिजाणियूं करे साइडूं विज़िट कयूं ऐं जिते सोलर लाइटुनि जे कम समेत लाइट, CC रोड, वाटर टैंक समेत कम जी शुरूआत थी चुकी आहे। जिते हुसैन बख्श खमीसाणी, हाजी अमानुल्लाह शर, मलूक पहोड़, इब्राहिम नोहड़ी ऐं ॿियनि जो चवणु हो त साईं अली नवाज़ शाह पारां अवाम लाइ स्कीमुनि जा अंबार लॻाए छॾिया आहिनि। अवाम सां कयल वादनि जी तकमील थी रही आहे। सैयद अली नवाज़ शाह जे हमेशह पंहिंजे तक जे माण्हुनि खे नाहे विसारियो। इहो ई सबबु आहे जो एतिरियूं स्कीमूं हाणे सिंधड़ीअ जी अवाम खे ॾिनियूं आहिनि। इन मौक़े ते फंक्शनल लीग अॻुवाण हाजी अमानुल्लाह शर पिणु मौजूदु हो। इन पारां तजवीज़ कयल माण्हुनि खे कम पिणु ॾिना विया। जेको आहे असांजा जेके साईं मोहतरम अर्दिल अज़ीज़ जेको आहे असांजा MNA आहिनि सैयद अली नवाज़ शाह साहिबु पंहिंजे NA 218 जितां पाण आज़ाद हैसियत सां जेको आहे मुंतख़ब थिया जेको आहे ऐं उन जे लाइ जेके आहिनि साईं वॾे जेको आहे पंहिंजे हिन दौर में जेको आहे वॾी कोशिशूं कयूं आहिनि त वधि खां वधि तरक़ियाती कमु कराइजे। छाकाणि त मुख़्तलिफ़ ॻोठ आहिनि, मुख़्तलिफ़ एरिया आहिनि जिन जूं ज़रूरतूं आहिनि तमामु घणियूं जेको आहे त उन जे लाइ गुज़िरियल जेको टाइम पीरियड जेको अॼु खां गुज़री चुको आहे उन में साईं अली नवाज़ शाह जे तरफ़ां पंहिंजे हल्के NA 218 जे अंदरि जेको आहे 4 तालकनि जे अंदरि जेको आहे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में जेको आहे 75 करोड़ जा कम जेके आहिनि असांजा अल्हम्दुलिल्लाह अल्लाह जे हुकुम सां जेको आहे मुकमिल थी चुका आहिनि जेको आहे जेके मुख़्तलिफ़ आहे। हाणे जंहिं कमनि जे लाइ जेका आहे असां अॼु शुरूआत कई आहे उन में जेको आहे साईं असांजे MNA साहिबु जेको आहे 50 करोड़ रुपए जा कम पंहिंजे हल्के लाइ ॿिया वरिता आहिनि जेके मंज़ूर थी अची विया आहिनि, जेके पैसा रिलीज़ थी विया आहिनि, जिन टेंडर थी विया आहिनि, जिन ठीका थी विया आहिनि। हाणे जेके आहिनि असां जेको PASPW जेको वफ़ाक़ी जेको इदारो आहे जेको हिन सॼी शइ खे एग्ज़ीक्यूशन कंदो ऐं जिन खे जेको एग्ज़ीक्यूशन जे लाइ जेके कम मिलिया आहिनि जेको आहे उहे असां सां गॾु आहिनि। असां उन जी जेको शुरूआत जेका आहे पंहिंजे तालके सिंधड़ी खां करे रहिया आहियूं जेको आहे त उहे जेके आहिनि कमनि खे जेको आहे शुरू कराइजे। उन मंझि मुख़्तलिफ़ तरक़ियाती स्कीमूं आहिनि जंहिंमें जेको आहे मुख़्तलिफ़ ॻोठनि जे लाइ जेके आहिनि बिजली जूं स्कीमूं आहिनि, जंहिंमें मुख़्तलिफ़ ॻोठनि जे लाइ जेके आहिनि सोलर पोल जेके आहिनि उन्हनि जूं स्कीमूं आहिनि जेके 410 ॻोठ त ख़ाली रुगो तालके सिंधड़ी जा आहिनि। ईअं मैनी जेको आहे थाउजेंड्स खां मथे थी वेंदा जंहिंमें तालको शुजाबाद, तालको हुसैन बख्श मरी ऐं इंक्लूड शहर ऐं मीरपुर ख़ासि शहर जे लाइ जेके आहिनि कारपेट रोड आहिनि, CC रोड्स आहिनि। ईअं हिन इलाइक़नि जे ॻोठनि जे लाइ CC रोड आहिनि।